के हरे काची चलता ना कि कौन चीज का चाल चलता ना अभी तक पहुँचना ना आए हमें से धीरे धीरे कैले बानी कि अहन तक गरम में गरम छान के दे ओकर मजा कुछ अलगे रहेला। अब छान के धो दो तो ओकर मजा कुछ अलगे रहेला। का हम कही उनका खातिर तो हम जानवो देवे के एबे अभी आके कह दे कि ये जी रौरा अपन करेजा कलहर के दई तो साला तुरंत चाकू लगाई बा निकाल के में कलहरम। बाकी हम का कहीं बुझते ना कन कितना उनका से प्यार करेनी पतो पतो भाड़ में जा सब पतो का करिया सब पतो प्यार करे के प्रणाम। हमनी के पति पत्नी बानी जब में पढ़ ना के कौन बात बाटे यही से आवाज में बोल रहा ना बोलो आवाज में हाँ नहीं अपन तरफ से गलती ना कल जाला ठीक है कहनी हमी माने का विचार भाई मछरिया फेंकाई हम तो सुनल है तो मछली बनत ताटे पहले ही ले बनावत तनी मम्मी जी कहत ताड़ी जा वही कहती है भेटाई रे बड़ा नाक फैलैले बिया बुझाता का कुछ माइक भेटो कलेनी हां आई नहीं कबे ले ना आई नहीं जान से कोन जाई बेटे वाली सब जय हम खिसिया गनी आपसे ना हटी फिर वे बात हमारा से का रिश्ता बा तो हमारा जोरे न पहले वाला हम रौरा खातिर के हाय हाय ठेंगू ना गिरल बनी में इतना दौरत बाटे ए खाली रौरा कहमी कि हम आवतनी तो हम जाके इटाड़ी से पैदल जाके मछरी लिया बतानी तो ई रौर दिलवा में नहीं के माने एतु खत तुम्हारा तो एकदम धक धक रहुआ खातिर हम का कहीं कैसे कहीं हमारा की है ना आइनी ओने भेंट क के चली आइनी एकर मतलब कि प्यार नहीं खे ये बार रहे के बखाली ताकि कल चले के पटना में मेला लागल मालूम बा मेला लागल बा हां तब तो मेला में खेला होई माने किनाई कुल बेसहाई यही खातिर हम कहलहनी ओकरा ले कह मत कह दे कुछ सामान खुमान खरीदे के हमारा नहीं हम कुछ नहीं खी जानतनी ई ना कि हुनवे के बता देम कह देम घाव लागल बा हां एक सहारा करवावे जातानी हड्डी पर कबड्डी खेले के पड़ जाए ना होई तो एक सहारा बहुत दिक्कत होता है कहीं तो 3-4 गो हो जाते जानू बड़ा का करी बनाई कि छान के इतना पहले ले चली पहले खा के पहले तनी एमो में बतिया लिहल जाओ हां सुनिए चलल घूमे ना हां तो वो जे स्टेशनवा के बगलवा में रूम मिलता रूम बा हां रहे के व्यवस्था सब हां तबे अभी हम रो के रहते हुए हम इतना का कुल करे के बा कहली दवाई करावे में लेट हो गेल हो जे रह जाए के का मिल बा हां वो तो आपके ऊपर बाटे बाकी एक बात बा जब आपसे बतियावे नी ना तो माँ कसम हम का हम बताई कि बवाल का हम कही आपके हम कह नहीं कि पावता नहीं इतना हमार खुशी बाटे कि सुनी ना मुड़ा चूसे के एकदम आप हमारे मुंह में चुसाई हम आपके मुंह में और करीब बात से तो समझिए जाइए ये किया मार लेम काल लाइनर पिस्टल है पर जोन माराला अच्छा जोन वीडियो कॉलिंग में दिखावत रही हां ठीक कोई लखो मत सदमा धव समझाइले कोई कहत हमरा के हेती पाटा गंजी किन देम ना हम पहिन लेम बाहर में पहन लेम नु तो थोड़े कोई कही है ना कोई कही तो हम मारदा कितना पातर बा मौगी मोट मकई मरद का प्यार हवे का ई तो बात सही कहत नहीं रुकी पहले आपके खियावे दी सुनी आइल बन त रह हम रह हां अब राती के कहत अब तो यानी के खाती के दिखावे खातिर तो तनी दूरी सुते के पड़ी पर तो 12-1 बजे के बाद हथियार अपन चेंज कर लेवे के का हम उई कटवा जब घूमे लसन तो गोदरवा घर में बड़ नहीं निकले के अब देख ले का करे के बाबू खुशबू पीछे पीछे लाग जाई तो फिर ना कदम हम जातन बाहर लैट्रिन लागल बा हम एकदम चुरुर करी देखी ना ऐसे करी हमारे सटत नहीं तो बुझाता कुछ होता है देह गनगना जाता अरे मछली बनाओ तनी रे ए जीजा आइल बाड़न करो ए जीजा खुशबुआ कहां बिया हो गोल लागत नहीं खुशबू देखा है में बिया देखा तो आ खुशबू ए जा का करते मजाक करल बने बगली में बिया ही तो चुकी बिया खुशबू के फेरा माने के रहता है ससुरारी नाइल में तो सास हमर नहीं थी कि ओकरा फेरा में रह हां तब का कहत रहो जीजा कहे के का बाटे देखा तर कि माने ससुरारी में आवेला तो तहार हावे बाह बदल जाला कि नहीं ना करल कि तू खुशबुआ के मारत हव ऐसा ससुरार बा तब नु काजी हां तब का रे ई हनी के का बुझाए के बाटे ठीक है बाटे जब तुम देखत नहीं खुशबुआ कहां बिया हां आइल बाड़ू जे ससुरा से तनी मकाउधा मारला जे एक दुआरी ओ दुआरी बाकी बहुत एथी रही ना और धरल वैसी ना बिया का दिखइला तो हां ए बार चूल्हा तरले बूढ़ी उठियन ना ए बार देखावत है मोर दुनिया के
कि खाना बनावत नहीं खाना बनावत नहीं। हाँ तो धियावा नुआई बे तो धियावे के देखइयो और के करा के देखइयो आए हमनी के का करियो देखा के साथे में के दल थक जाता आदमी काम करत लेकिन केहू के घर में जाए नहीं चाहते गो नंदू आइल बड़ी ई ना कि भौजाई जोरे करवा दिया हो भौजी हां बोली भौजी बहुत दिन जियबू अरे हमर मर्दा के दो पैटवा किने रख देले बड़ू फुल पैटवा माने और मरद के पैट हम रकम बुझी जी आ तो वो कना घिनु लेके आइल त भैया वाला द पहन लियन भैया के और पैट होई और मरद में बोई जाई और मरद पातर बनी नहीं के देवे के बहाना नु यही तरह कर जा अरे का रे की करत आई जी गुड़ी बुच्ची जी तू हई जा बाड़ी रे आ कहां रहो आ तोर माई हुजगा खूब मछली तार तार के तोर मरद के खियावतिया खतड़ू त सास के चाहे से तू सासे नु सेवा करत नहीं दामाद के चाहे बेटा के करी चाहे दामाद के करी बात त बराबर है अच्छा सास के इहे नियम हटे कि मुंह में डाल के हाथ से खियाओ आ सट सट के बैठो आ देह में दे रगरो आ एकर मर्दा कैसन बा ए चूल्हे लेखा का कह दे रे गुड़िया हां हम जन देखनी तने ना बोलम साथ में दोनों बैठल बन सट के वो करे मुंह में वो करे मुंह में खियाओ तरह जा ये रहन सहन हटे अच्छा माने हमार मर्द नहीं खर हमार मर्द ऐसे करें तो उनका भाई के मार के मुंह फुला दे अच्छा जो गुड़िया जो खाई बुच्ची जी के ई भगवान जी सही बात बा का जो ना सिखम नु आए ते एक दिन रोवम उहे मर्दा खाती अपन मर्द के कस में ना रखबे नु तो जिंदगी भर जुगे बैठबे तोरा के बढ़िया बात सिखा के जात नहीं हमार बहिन बतिया ना तोरा के बाउर लागता जान तनी जय जी गुड़ी बुच्ची जी ए भौजी रउआ अपना मर्द के नु आचर के पालू में बांधले रहम ए भौजी हमरा तो डर लगता ओ कदा नहीं कहता हमर जीव घबराता टे काहे माने केहू कह देलस त जीव घबराए लागल आ मर्दा से बोली ना बतिया ना तो वो घरी ना बुझला ना भौजी कैसे हमर मर्दा हमारे संगे रहता चाहे बोलता चाहे बतियावता ना भौजी वो बात नहीं कि हमरा दाल में कुछ काला जरूर लागता आखिर तू ही बताव यहाँ के जब एजी आ जानी नु त हमर फोन नु ब्लैक लिस्ट में डाल देनी नाम बड़ा स्विच पर बतावेला का जानिए भौजी जानी से हम ना कहे नु कि जाए द आ ये सोच हम आखिर का ओ जगह रहेला त कि यहाँ के जानी दौड़ दौड़ के आ पहले नंबर ई जगह जब से आइल मैं तब से यहाँ के देखत है कि ना हमरा अच्छा से बोलत है ना बतियावत है ना हमरा से खाना पीना मांगत है ना कुछ करत नहीं हां ए बुच्ची जी देखी कैसे तो खिस्सा में आदमी कहले बानू कि सब कुछ बर्दाश्त हो जाए लेकिन सबत बर्दाश्त ना हो कि ए भौजी हमारा विश्वास तो रखे होते कि एक माई एक दामाद के काम कोई में तो कुछ नहीं कि पहले माई के हमरा के देखे दो आके के सामने देखम तब हमरा कुछ बुझाई हम तो चाहत नहीं कि घर में महाभारत हो को ये हो को बुढ़िया आजे के शौकीन लिया जब से एक रंग रुलवाई जौन कहाला बदले वाला कब से बदलल जब से बेटी के बियाह कोइले बिया नु वही दिन से रंग रूप बदलल बा झमका के साड़ी पहिनो तो ओठ रंग के चला टीका मार के चला पहले बुढ़िया सूती के साड़ी पहनत रहे अब का जाने केकरा के दिखावे खातिर इतना करत बिया कुछ समझे में नहीं किया पुआरा बकरी लगा की हरे काची ई सब ई का होता है जी घर में हम आवत है तो रो अरे आजी मम्मी जी माने ई का होता है जा ले लिए खियावे खातिर बता लुका के जे दुआरिया पर काहे हम लुकाई में हमारे कुल बात हम काहे लुकाई देखी मम्मी जी हमरा कुछ दाल में काला लागता ठीक बा ना एक खुशबू घर बेइज्जती करता बुची। है बच्चे का ई तू कह दिया ना चुप रहा सब बे दामाद बेटी के सरच खियावेला तो रौरा सास के जालो त काय खियावत अभी तो रिश्ता पक्का एकदम से हमनी के चल रौरा ना मने अब बेटा रौरा लाज नहीं खेला घर आई है 60 बरिस के बूढ़ पर और करत निया सास लगे ने गो मैं हाला कोले बाजी जी का हो जी हाय बैठा के जा मुंह में एकदम गुटू गुटू खियावत री मछरिया हां माने मछरिया है आई यहां के खियाते मुंह में बुच्ची जी अरे का हो गई अपना दुल्हा के एकदम फ्री फंड छोड़ देले बानी कि सरकारी बना देले बानी कि जे करे भी मन करी वो करे भी जइहन आय देख मैं तो मछली में खवा ओदिन देली कहानी ना तो एक दूसरे के मुंह में लेके तू खियावल जाता का विश्वास करे के बारे हमर बेटा नियर बा हम माई नियर बानी तनी के काहे कुल कहत सरे कहत रहनु बड़का खिलाड़ हई कनी करे बोले खरिया काजी सरे देन ए ई का करतनी अरे मर्द तो मछर ना खा सकता नहीं हम खियाम तो यहाँ के अभी बात बढ़ा लुका दे हां ये अरे बता दे कि हमनी के का रिश्ता ये भगवान जी हमने प्यार करना जा प्यार न करली जा हम तारा के देख के बियाह ना करे रहे हम यहाँ के देख के बियाह करे कहता नहीं कि रोए का बदल यही से ना अपनाते
कई बार मछली बनत रहे यही से ना लाज नहीं खे हो हम नहीं तारा लाज नहीं खे माई बराबर बिया कि ना तुम मान के सिंदूर उजार डाली ना तुम मान के सिंदूर उजार डाली ना बोलू मान के सिंदूर उजार डाली ना ये कहली तू नहीं कहली अरे घर में हम जल नहीं जाता सब चली जी बेटा कहां चलता हूं कहां जातनी कायन कार होतनी हमर बात सुनी बूढ़ी पूछी जी ठीक कहत रही अभी अपने मरद के बस में ना करलू तो कहियो काला मेरा और मरद खिलाड़ी जा एफआईआर कर जा चले थाने में जाके केस करो मैंने केस को लेके सावधानी हो जाई काहे नहीं अपनी बेटी के मां गुजरा ई सावधानी होला चल चुप हो जा पहले चली जी चली मछरी खिया